सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। बहुत बड़ खबर आ रहल बाटे ई कि दिनेश लाल यादव निरहुआ के चैलेंज दे दिले बड़े प्रदीप आर पांडे चिंटू। जी हाँ, प्रदीप आर पांडे चिंटू के लोग जानता नहीं भली भांति दुल्हन चाहे पाकिस्तान के सुपरस्टार हीरो और आज के युवा दिल के धड़कन बन गए बने प्रदीप आर पांडे चिंटू जी। अब की ईद पर जबरदस्त चैलेंज दे रहा बने दिनेश लाल यादव निरहुआ के। कैसे चैलेंज देता रहन हमनी के एक स्पष्टीकरण पूरा करें सन, तब तक रुआ लोग न्यूज सुनत रही। हम इहो बतावे जा रहा बानी कि अब की प्रदीप आर पांडे चिंटू अब की ईद के मौका पर बहुत जबरदस्त घमासान लेके आ रहा बन। काहे कि दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म आ रहा बाटे जिगर, त एने चिंटू जी के फिल्म आ रहा बा ससुराल। अब देखी कि आगे फिल्म तो बहुत लोग के भी आ रहा बाटे, पवन सिंह के भी, खेसारी लाल यादव के भी फिल्म बा लाइन में, लेकिन ये दू जना में जबरदस्त घमासान ये से होके जा रहा बाटे कि निरहुआ हिंदुस्तानी 2 सुपरस्टार दिनेश लाल यादव निरहुआ अब की इनकर चैलेंज लेता रहन और प्रदीप आर पांडे चिंटू जी ससुराल लेके आ रहा बन। तो दोनों जना में घमासान ये से होखे वाला बाटे कि दोनों जना युवा दिल के धड़कन वालों और दोनों जना बहुत जबरदस्त एक्टिंग के माध्यम से मार्केट में राज कर रहा वालों। सबसे बड़ा बात होगी चाहिए और सारा लोग गायक वालों जे गायकी के बदौलत वो लोग के फिल्म देखल था लोग, लेकिन यह दूगो सुपरस्टार वालों कि ई लोग के एक्टिंग के बदौलत और मतलब कि कला के प्रदर्शन के बदौलत ये लोग के फिल्म मार्केट में रिलीज होला। तो रुआ लोग के ई बता दी कि अब की ससुराल जा रहा बाने चिंटू, तो एने जिगर लेके दिनेश लाल यादव निरहुआ भी खड़ा बने। अब जिगर भारी पड़ता कि चिंटू के ससुराल भारी पड़ी जिगर पर। अब तो यह देखे के बटे हमनी के इंतजार करम सन, रोगो लोग भी देखे खातिर इंतजार करी। और अभी तक छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं कैले तो लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करी और बेल आइकन यानी घंटी वाला बटन दबाओ मत भूली।